सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल होयत लोकसभा चुनाव 2024 के मतगणना। 2 बजे तक तस्वीर साफ होवे के पूरा पूरी है उम्मीद। बिहार के 33 जिला में 40 गो मतगणना केंद्र बनावल गेल हे। अरुणाचल प्रदेश में भाजपा त सिक्किम में एसकेएम जीतल भारी बहुमत से विधानसभा चुनाव। मतगणना के पहले प्रधानमंत्री आवास पर जुटलन भाजपा के दिग्गज नेता। उन्हें राहुल गांधी कहलन कि गठबंधन के 295 सीट आ रहल हे। दिल्ली के कोर्ट कहलक कि ऊ दिन दूर न हे जब दिल्ली एक दिन रेगिस्तान बन जाए। गौतम अडानी बनलन एशिया के सबला अमीर आदमी। मशीन से भेटायल बिहार के 33 गो रेलवे स्टेशन पर अब साधारण टिकट, जेकरा में गया जी भी है शामिल। के पाठक के छुट्टी पर जाए के बाद डॉक्टर एस सिद्धार्थ के भेटायल शिक्षा विभाग के कमान। अमूल दूध के दाम 2 रुपया बढ़ा देवल गेल। मध्य प्रदेश के राजगढ़ में बराती से भरल ट्रॉली पलट गेल, जेकरा में 13 बराती के दर्दनाक मौत हो गेल, तब 15 बराती हो गेलन घायल। रूसी हमला के बाद यूक्रेन के कैकन इलाका में बिजली गुल हो गेल। अमेरिका के टेक्सास में तूफान मचौलक भारी तबाही। चांद के सबला बड़गर क्रेटर पर उतरल चीन के चोंग ई 6 यान। खाड़ी देश में भारत से भेजल गेल 60 टन शाही लीची। जापान में आज भूकंप के झटका महसूस कयल गेल। गर्मी में गया जी के 25 गो मोहल्ला में लोग टैंकर से बुझा रहल है अपन प्यास। बांके बाजार में कल ठनका गिरे से 4 गो जनावर के हो गेल मौत। 6 जून के बोध गया में आयोजित कैल जायत चीवर दान समारोह। इमामगंज थाना से कैकन गो आरा मशीन जे अवैध चल रहा हल पुलिस कैलक सील। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप के पहिलका मैच में अमेरिका कनाडा के हरा देलक। अमेरिका के तरफ से आरोन जोन्स बनौलन 94 रन। चैंपियन लीग में बोरुसिया के हरा के मैड्रिड 15 बेर बनल चैंपियन। फ्रेंच ओपन में 4.5 घंटा के मैराथन मैच में जोकोविच जीत दर्ज कैलन। भारतीय क्रिकेट टीम के मुख्य कोच बन सका गौतम गंभीर। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ई बच्छर बिहार में मानसून समय से पहले आ सका है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।